गरीब किसान का सुख मिलत नहीं क्या, झेलत बड़ा परेशानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। पहले सरकार अनुदान भेजा, छोटका गरीब पा जाइए, गरीब बेचारा पैबो न करे, अधिकारी मिल के खा जाइए। तब सरकार संविधान में ऐसा कानून बना दिलस, सीधे पैसा प्रधान लग जाए, बहुकर्मी साथे में रा दिलस। बहुकर्मी प्रधान में सियात भाई इसीलिए सन जुट गए, एक हिस्सा गरीब लोग पावल, भाग उनकर फूट गए। कोनो तरह सुख मिली नहीं बच्चारों में, नादानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। तो वृद्धा पेंशन, विधवा पेंशन गांव गांव में पास भइल, वीडियो सेक्रेटरी के सबके में हास भइल। प्रधान कहे 10% लेबे, पास तोहर करा देबे, वीडियो कहला हमहू के चाहे चेक तोहर बना देबे। जे कर्जी काढ़ के घूस दिहल ओकर नाम जारी भइल, जे गरीब का पैसा जुटल नहीं ओकर नाम खारिज दी भइल। सरकार देखा का करी, लोग उतर गई बेईमानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। फ्री बोरिंग हरजन के नाम से बड़का लोग उठा लिया, गोड़ कहे हम हरजन हैं हमरो हिस्सा खा लिया। जरबाज का पैसा आयल गांव का विकास में, ब्लॉक प्रमुख जी बैठल बड़ा मुंह बाके आवास में। अस्तरो नान के आवास में बजट जब आवेला, जागल भाग प्रधान लोगन के लोग दुआरे धावेला। कितना प्रधान का मोटरसाइकिल लिया गई बुढ़ानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। प्रधान से मिलकर कोटेदार चोरी करे सब राशन के, लैकनों का राशन बिक जाला, दोष दिला लोग शासन के। मट्टी के तेल बिक गई, लोग दुआरे धावेला, एक कोटा के अंतर देकर दूसरा कोटा पावेला। BDCO गाँव के सदस्य कुत्ता लेखा भोकाला, ललका शीशी 3 गो 2 अंडा मुँह में घोटेला। कौन कौन बतिया के देखो कहीं आज कहानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। तडी डमरे आबादी बंजर पट्टा भाई निरहुगा के, बहुत दिन से जाना था लोग घर बा घुरहुगा के। घुरहु कहला लेखपाल सके हमनी में झुरा दिला, लेखपाल कहला हम का जानी प्रधान जी पट्टा करा दिला। घुरहु कहला ए प्रधान जी चल के हमार फरियाद दे, निरहु कहला ए प्रधान जी चल के मुकदमा करा दें। दोनों मुलजिम फंस गए मुकदमा लड़ा देवानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजात बा प्रधानी में। 50 रुपया वकील का फीस, 5 रुपया मुंशी लिया, 5 रुपया मर्दली पुकारी तब पेशकार तारीख दी है। किराया भाड़ा कौन चलावे, 60 रुपया खर्चा बाटे, सब्जी बिना मेहरी रोवे घर में ना मरचा बाटे। किसान भाई यदि आपस में घर राय बना के रह जाता, काला कोट पहर के लोग बैठल सुतनी निकल जाता। मोछू अपन समय गाँव में पका बैठ पलानी में, नौकरी वाला फिक्का पड़ जाला मजा तबाह प्रधान।